आई सब हम भोजपुरी लोक गायक जय कुमार समरिया पुजरिया के अपार सफलता के बाद आज छठ गीत के रिकॉर्डिंग हो रहा बा शिव गंगा स्टूडियो माँ मंगला भवानी के दरबार से ओम म्यूजिक वर्ल्ड से ये गीत जाइए आप सबके बीच में और वीडियो रिकॉर्डिंग हमारे छोट बाबू धीरज शर्मा और म्यूजिशियन टीम आदरणीय श्री गोपाल बाबा नाल पर विराजमान बानी। स्वागत अभिनंदन बा शंकर मणि बिंजू पर और पैड पर ब्रजेश भाई। आई छठी माई से गुहार करे के बाद गीत के माध्यम से। अरे 2 दिन से बानी उपास छठी माए, अरे गोड़ घहराला खाड़ होके नाही पाए। अरे काहे यदि मल करे रे भयल छठी मैया, भयल छठी मैया। अर्घ के बेरे भयल छठी मैया, अर्घ के बेरे भयल छठी मैया। कौन सने से जल्दी से भेजवाए, जल बिच खाड़ होके हम गोहराए। कौन सने से जल्दी से भेजवाए, जल बिच खाड़ होके हम गोहराए। हम गोहराए हो हम गोहराए। बाट पुकार उनका से बेरी बेरी भयल छठ मैया, अर्घ के बेरे भयल छठ मैया, अर्घ के बेरे भयल छठ मैया। होके सवार 7 घोड़वा से आवा, प्राण निकल जाई जल्दी बचावा। होके सवार 7 घोड़वा से आवा, प्राण निकल जाई जल्दी बचावस, जल्दी बचावस हो जल्दी बचावस। कहाँ छुपल बाड़े जाके तनहेरे भयल छठ मैया, भयल छठ मैया। अर्घ के बेरे भयल छठ मैया, अर्घ के बेरे भयल छठ मैया। चल नया तीत मल अब कौन चारा, रउआ बिना के हुनई के सहारा।
चल अतीत मलयब कम चारा रउआ बिना के हु नइखे सहारा नइखे सहारा हो नइखे सहारा। श्याम जय कुपार पर नजर तानी फेरी भयल छठ मैया अर्घ के बेरे भयल छठ मैया अर्घ के बेरे भयल छठ मैया अर्घ के बेरे भयल छठ मैया अर्घ के बेरी भयल छठ मैया अर्घ के बेरी भयल छठ मैया।